सबक नंबर 2 मुरक्कबात हुरूफ की मश्क। अलिफ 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 बा बा अलिफ अलिफ मीम मीम अलिफ अलिफ लाम लाम अलिफ अलिफ काफ काफ अलिफ बा बा ता ता सा सा बा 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 जीम बा ता रो ता ता सा नून लाम सा बा कोफ ता फा जीम जीम हा हा खो खो जीम बा जीम लाम हा जीम बा हा लाम लाम हा हा या खो फा खो सीन मीम खो दाल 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 बा बा दाल बा दाल नून दाल रो बा दाल लाम लाम दाल रो सीन सीन रो za मीम मीम za za रो za नून सीन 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 जीम सीन लाम मीम सीन दाल शीन रो शीन खो खो शीन صاد با با صاد با صاد لام صاد ألف كاف صاد نون صاد را عين شين شين عين عين دال فا عين لام غين لام لام غين غين ميم ميم غين فا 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 قوف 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 فاتا فارو صاد فا قاف فا سين قاف دال قاف قاف
दाल वाव शीन वाव हा लाम बा हा मीम लाम हा बा हमजा या हमजा की तीन शक्लें हैं हमजा अलिफ की शक्ल में हमजा वाव की शक्ल में हमजा या की शक्ल में हमजा मीम फा हमजा हा